राम राम सा। मैं आपने भादवा री गाज बीज री कथा है, जेका सुणो, जेको सुणो। विघ्न हरण मंगल करण गणनायक गणराज, रिद्धि सिद्धि सहित पधारो भगवान, सबके पूर्ण करो काज। गजानन जी महाराज की जय हो। पहला सतयुग री बात है, भादवा री गाज बीज रो व्रत कोई नी करता, मरतु लोक रे मायने व्रत चाल्योड़ो नहीं हो। ये गाज माता कियो, भाई मैं सबकी रक्षा करूं, घुड़ती गाजती रहूं, म्हारो तो कोई मार्ग बताओ कीं कीं न मरतु लोक में। जणे देवता कियो, जाओ भाई गाज बीज रे नाम थे प्रसिद्ध रहो। जणे एक गंधर्व परी हा, जका ने भील भीलणी रे नाम बेने भेज दे मरतु लोक रे मायने। बे बळीतो लावे, घास फूस लावे, अन पेट भराई करे। ए नाम वेणो भील भीलणी दोनां कोई। अब वे गाज माता रो व्रत करे, जण मिट्टी रा बणावे भील भीलणी, अर वेणी पूजा करे। जण आपणे जी कोई सेवा बणावे, कोई सीरो बणावे, अर बापजी री पूजा करे, जीमे। यूं करता एक दो बाल बच्चा ही वेगा। अब नगरी रे मायने जाण्यो के एण केवणो तो कुण व्रत करे। जणे एक राजा हा, जका सुता में सपनो आयो, कियो भाई सब नगरी रे मायने हेलो पड़ावो, ए सब गाज माता रा व्रत पूजा करो, नहीं थाने राजपाट धन माल सब नष्ट कर दोला। वा दिनों का हेंगा नगरी में हेलो पड़े, भाई आज गाज माता रा व्रत करनो है राजा। हेलो पड़े, पण पूजा कुण जाणे, विधि कुण जाणे? ए के देवता री पूजा करे? वा व्रत तो हगळी नगरी राख लियो, पण पूजा विधि कोनी जाणे। जणे तळाव री पाळ में जाय बैठा हगळा नगरी रा। कियो भाई कोई मार्ग वे तो जाणे जको आपां ने विधि बताए। बे दोनों घास फूस लावणे गियोड़ा हा, बी गांव मायनो निकलिया, आगे तळाव री पाळ माथे भीड़ो रियोड़ो लुगायां रो। जण बठे हेंगा ने पूछ्यो के भाई आज अठे हेंग थाळियां सजा सजा न कीकर बैठा हो तळाव री पाळ माथे? जण कियो म्हाणे राजा ने सुता सपनो आयो गाज माता रो, जो म्हां व्रत तो राख लियो, पण नहीं तो म्हां गाज माता री पूजा जाणा, नहीं कहाणी जाणा, ए किया देवता री पूजा है। जण बे दोनों कियो सा के म्हे जाणा, पूजा ही जाणा, कहाणी जाणा। जण जाय झट तळाव रे मायनो मिट्टी लाई, ए भील भीलणी ने गाज माता रे बणाई दिया। बणाई आपणे बेण हगळी नगरी रे लोग सब पूजा करे, जिते तो अंधारो पड़गो। अंधारो पड़गो जण बे घास फूस लाया, जकास तो बठी पोळा नेक दिया। ए नगरी रा लोग है जिका कोई चूरमा लाया, कोई सेवा लाया, कोई सीरो लाया, एर आखा लाया। जण बे लेन बेन गांठा बांधन भीर वेन, भीर वेन आवे, जितने तो हाथी रे कान जितनी बादली आई। वा बादली तो बरसने लागी, जको मारे की नी लादे, इतनी बरसे, इतनी बरसे, रे बिजली रे चानणो चानणो बेने आपरे घर दे किन आवे। हाथ जोड़ कियो, हे गाज माता, अगर आज म्हारा टाबर अन घर भेगो, तो मैं आज ही नगरी में उठ कर दूंलो पूरो व्रत ही, जो रक्षा कर दे। गाज माता तो वो टेम ने पुकारता ही टाबरां के नानी रूप बणाई, एन टाबरां कने आई बैठ गई। एर एक माटी रो कोटो हो चौक रे पीछे, बो कोनी पियो। बीरे मायने सामान पड़्यो रह्यो तो दाने कणु को कोई चीज, बो कोनी पियो। और पारा गांव रे मायने सारा रा सारा लोग हैं किता झूंपड़ा भेगा, घर भेगा, बीरे छानड़ी झूंपड़ा जिको तो भेगा। भेगा अब होई होई आया गांव अपना अठने ज घर है। जितने तो नानी कियो, अब भाई रे बेटे थारे मार बाप आवे, अब मैं मारे जाऊं पाछी घरे। वीर हैगा, अब बात करे छे टाबर हामी गया। कियो रे पापा आएगा, मम्मी आएगा, दौड़ गया हामी। जेड़े कियो रे माँ इदूर मारा नानी बैठा मारे कन्ने। जको बे अब गया थे अठीने यार बे उठीने गया। जण समझ गई कि हाँ, मारे गाज माता मारे टाबरां कने रक्षा करण आई है। वाह भाई, वे तो आपरे धीरे बे लाया, हार फार, मुण हैवार फेवार, जो चूरमा हमरा खाई पी, बच्चा कुच्चा कोठा मेल दिया। कोठा मेल्या दिनों के टाबर उठ्या, उठ्या और कियो भाई रे भूख लगी वे, तो कोठा रे मायनूं ले लो, अर जीम लो। आगे कोठा ने खोले तो कोठा में तो हीरा, पन्ना, माणक, मोती जगाजग करे हा। सेवा हा जिका हार वेगा, एर आखा घाले जिका मोती वेगा, एन कपड़ा हा जिका जरी तारी थान वेगा। एर अब कुण केवे ब्याव कुण रो भाई, हीरा पन्ना यहाँ पे महल माळिया बणावण ढूका, महल माळिया बणावण ढूका। और अब कियो रे भाई के हेंग नगरी में किता बेगा, एन थाने टाबर कीकर जीवत रहेगा, नो माटी रो कोटो जीवतो कीकर रहेगो कन्ने? कियो मारे तो गाज माता टूटी के, गाज माता टूटी के, हाँ। जणे राजा कियो के एड़ी गाज माता है, जण मारे बेटो कोनी हेगो तो मैं सारी नगरी ने व्रत कराऊं, एन मारी राणी ने व्रत कराओ। जणे गाज माता रे दिनों ठेठ पूरा भादो भादो 15 दिन रे मायने चोखा बार देख देखन कणी गाज माता री पूजा करे अन व्रत करे। राणी ने व्रत करायो। राणी रे कंवर हेगो, बधाइयां बांटी, एर खूब लाड कोड करिया, एर खूब धन माल आधो राज दे दियो। राज रे मायने नौकर चाकर धन माया हगळा ही आवे। वा अब गाज माता पाछो व्रत आयो, जेड़े बा बिरामणी है जको नगरी में डोरा देवण गई हुई। सारी नगरी में कियो सा के राजा रो हुक्म है, कल राजा साहब रे राणी रे उद्यापन है गाज माता रो, जको सारी नगरी री गाज माता रो व्रत करने काणी सुणने राजा रे घर आवे। वाह भाई, नगरी रा लोग हेंग लाई मान ली बात ने। अब राणी जको घमंड भरीज गई, कियो के मैं तो कोई व्रत करूं नहीं, के मारा कंवर भूखा मर जा, के मारा दूध कोनी आवे, भूखा मरती रह जा कहूं। वाह भाई, जको देख्यो बिरामणी के भाई नगरी हगळी मान ली, जब बात व्रत रो ठा है राजा राणी ने, तो जो बेर तो तैयारियां करी भाई। अबे टेम हुई जेड़े के गिया बिरामणी जेड़े कियो के भाई के थे राणी सा हाल नहाया धोया निवड़िया कोनी, के लुगायां थाने नगरी रे आवण वाली है, आपरो व्रत रो आज उद्यापन है नी। राणी जोरदार ताड़को दियो, घमंड भरी, के हाँ, आगे तो आधो राज ले लियो राजा कनो। और फेर गाज माता रो उजवणो करो जको ओ धन माया ले जावे, जो धन रे मारे आई है के मैं तो कोई व्रत करूं नी, आज करूं नी, काले करूं, मारे तो कंवर भूखो रह जा। वाह भाई, बात मेरे घर गई परी। गाज माता देख्यो, हाचो घमंड करियो आ तो। मैं तो बिरामणी मार्ग बतायो जण थारो बेटो हुयो। एर ओड़ो दे मेल दी बिरामणी ने। वाह, पालणो हो, जको हेजियो गाज माता तो उठाई, कंवर हुदो ही लान बिरामणी रे कोठा रे कने पालणो मेल दियो। कोठा कने पालणो मेल्यो और अबे आंख्या काढ़ दी बारे, जीभ काढ़ दी बारे। तो बिरामण बिरामणी ने ठा नहीं कि माने कोठा कने पालणो पड़ियो। राजा रा समाचार पहले राणी कियो बिरामण आई जको के पालणो लेगी कंवर रो। राजा देख्यो भाई लाड कोड करने लेगा, बिरामणी रे तो दियोड़ो है कंवर, जको आपरे घर खेलावण करने लेगा। वा तो समाचार ऊपर समाचार मिले, जण जाओ रे भाई पालणो लियाओ, राणी तो हठ करे, जण पाछो लियाओ पालणो, बिरामणी कनो कहजो सा राणी मंगावे। नौकर गया था कई पालणो लावे, ऊंचा पालणो आगो ही नहीं के, एर कंवर री जीभ निकलोड़ी, आंखें निकलोड़ी। जाय नौकर कियो, राजा साहब, एड़ी हकीकत एड़ी कंवर री तो, एर पालणो मानो ऊंचे ज कोनी। आ कीकर कोनी ऊंचे? चार जणा जाओ, चार हाथ घाले ते पालणो कोनी ऊंचे। जण राजा खुद गया, खुद गया तो आगे देखे तो कंवर री जीभ निकलोड़ी, एर आंख्या बाहर आयोड़ी, एर पालणो ऊंचे ही कोनी, राजा ही कोनी ऊंच्यो। जण आकाशवाणी हुई कि हे राजा, मूर्ख तू अज्ञानी हैगो। थारी राणी ने पुत्र, बिरामणी रे कहणो तो पुत्र हियो, बिरामणी व्रत करायो जण पुत्र हियो, आधो राज बोल्यो जण पुत्र हियो धर्मादो। एर अब राणी तो घमंड भरी हैगी जो कहे मारा कंवर भूखा मर जावे, जको मैं तो व्रत करूं कोनी। अब वा व्रत राखे, उद्यापन करे, तो मैं का पालणो पाछो देऊं। जण राजा फेर नगरी में हेलो पड़ायो, उद्यापन राख्यो, जण बा उद्यापन कर, दान पुण्य कर, संकल्प करियो, जण गाज माता गुरती गाज थी पाछो चौक रे पीछे ले जाय पालणा ने मेल्यो। जण नगरी में हेलो पड़ायो, जण दुनेटी अब कोई बोलवा करां भूल जावां, एर नी करां, जण दुनेटो करां। जण दो सिरा री कढ़ाई करी राजा, एर पुड़िया बणाई, एर सगळी नगरी ने निवती, एर हेंगा ने जिमाया, एर आठ मिश्रणे निवती, मिश्रणे के बिरामण्या ने, आठ बिरामण्या निवती, जोड़ो कपड़ा दिया, कंवर रो पालणो दियो, फीणी बिछुड़िया दीवी, कंवर रा कपड़ा दिया, एन जोड़ो कपड़ा दिया, एन कंवर रो पालणो घड़ा सोना रूपा रा, आगे तो राजा रे कई खजाना में कमी है। सोना रूपा रा पालणा दिया, एन नगरी में हेलो पड़ायो। कियो भाई सभी गाज माता री पूजा करे, सभी गाज माता रा व्रत करे। उण दिन नगरी रे मायने गाज माता रा व्रत निकलिया है, पूजा निकली है, जण अपन लोग गाज माता रा व्रत करां, गाज माता री पूजा करां, 12 महीना में एक बार तो व्रत करां, जण बाल बच्चा माथे छत्र छिया राखे, गाज माता गुरती गाज ती रक्षा करे। जण बे व्रत करने लगा। उण दिन अमर कथा हुई, राजा करिया जण प्रजा करिया, प्रजा करिया जण अपन लोग ही करां। इति श्री गाज माता की जय हो, भगवान की जय हो। एक गणेश जी महाराज की कथा कह दूं। पहला जन्म में एक ब्राह्मण ब्राह्मणी हा, जो गजानंद जी रा भगत हा, गजानंद जी सेवा पूजा करता, सेवा पुरता करता, कोई एड़ो अन्याय वेगो, कोई पाप दोष, जको बेन दोनों मेंढको मेंढकी बणना पड़िया। मेंढको मेंढकी बण्या, पण बे मेंढकी ने पहला जन्म री सुधि है कि भाई मैं विनायक जी री पूजा करती, व्रत करती। अब उठो मुंडो तो दूजो की बोले जको भाषा एड़ी है। अब है दिन बा तो रटे, सटक बिनायक, सटक बिनायक, सटक बिनायक, सटक बिनायक, रात दिन बा लोलिया छोड़े ज कोनी। मेंढका ने रीस आयगी कि है दिन पराया पुरुष ने याद करे, मारो तो नाम कोनी ले, मेंढका, मेंढका तो कोनी करे। एन पराया पुरुष कोनी सटक बिनायक जिका ने याद करे, तो वो कूटी मेंढकी ने। कूटी जड़े तो नाव लेणो छोड़ दियो, नाव लेणो छोड़ दियो, जण बिनायक जी महाराज देख्यो कि चमत्कार बताओ के न के, जो के जोगी हो, जोगी हो जो आप संतां का भेष कर लिया है ने, आय समुद्र किनारे तळा किनारे आय ऊबगा। मेंढको मेंढकी देख्यो अपने गुरु करियोड़ो कोनी। गुरु बिना केवे नाव लेवा जो कोई नुगरो हुवे, जो आपां चालो सता संत आयगा, जण आपां चालां जिको गुरु करला संतां ने। जण मेंढकी एक चरण माथे चढ़ गई, मेंढको एक चरण माथे चढ़ गो महाराज रे। चढ़ गो और के महाराज तो बस मिछड़ ने मेंढका पकड़ने तो ऊबा। करबेली हा कोई जोगी जका। बे तो झट दोनों हाथां रे मायने पकड़ लिया, मेंढका मेंढकी ने झोली में घाल दिया। झोली में घाल, अर आप जी रे अंगोर ही तळाव री, बे अंगोर में जाय, अर चूल्हो बणायो भाटां रो, अर हांडी छाड़ दी माथे, अर मेंढका मेंढकी नेक दिया मैं पाणी में, नेक दिया, अब पाणी उकळण ढूको, गरम रियो, जण मेंढकी तपे, जण मेंढका माथे चढ़े, मेंढको तपे, जण मेंढका माथे चढ़े, यूं करन हाचो पाणी उकळ गो पूरो। जण के अब काई करां? जड़े तो विनायक जी महाराज की कृपा री, बिने बुद्धि दीवी। केने? मेंढका ने। मेंढको कियो के तू अबे पाछो आगे ने याद करते नी, बिने याद कर दे, काई अपनी रक्षा करे आवे तो। अर के बा उठी हांडी रे मायने हरू हुई, सटक बिनायक, सटक बिनायक, सटक बिनायक, सटक बिनायक। के गजानन जी महाराज हुक्म करियो, जको दो हांड आया लड़ता लड़ता हाचा, लड़ता लड़ता हांड आई, अर बी हांडी रे कने आया, हिंगड़ा में पजाई हांडी ने फेंकी तळाव में। के वे दोनों ही मेंढका मेंढकी बचगा। जण मेंढको कियो, अब तू तो सटक बिनायक रोजीना ही कर, रोजीना नाव लिया जा, मैं के नी कहूं। जण बे रोजीना ही मेंढकी भगवान ने गजानन जी ने याद करे, सटक बिनायक, सटक बिनायक, जण बने रक्षा करे। उण दिन अमर कथा है। इति श्री विनायक जी महाराज की जय हो, गजानन जी महाराज की जय हो। आशाबाड़ी, आशाबाड़ी जिम बैठी कन्या कंवारी, विनायक जी विश्राम जी, पाणी पंथों री राय दामोदर, आठों भार 15 तिथि, 12 महीना सती जती। गाज माता सबकी बाड़ी पूजा काई होवे, अन्न होवे, धन होवे, लाज होवे, लिछमी होवे, तिलोड़ा में तेल होवे, गिलोड़ा में घी होवे, सासू रो पुरसण होवे, गीदी रा बेसण होवे, साई रा दर्शन होवे, खोळा में कंवर होवे, चमर चमर झांझर होवे, ओढ़ण दिखणा चीर होवे, पीर सासरो अमर होवे। आशाबाड़ी संपूर्ण बातां, आशा पूरो पीर सासरो अमर करो। उठो बायां उठो, देव बिने टूटो, जाडी रोटी गुड़ जड़ी, बिने पूरे मन की रली। तप्या तप्या रो फळ वेजो, माने कहाणी कथा रो फळ वेजो, करां जका धर्म पुण्य रो फळ वेजो। राम राम सा, राम राम।